ये आमर कथाटा अच्छी हेले आमर सूर्य ये जो कवि सूर्य नगर लोक बहन मते प्रथम 50 कले प्रदान प्रचन मात्र पचारती आज कही मोर कालिया हाथी आईना देखुले पुणी कोठी शालर लेखा अरे की प्रसन्न बाबू रे मात्र पचारती पद पद करी सभा मध्य कहबू मुक्ति आज्ञा तमे मु नहीं मु अच्छी तम नहीं एक कथा गोष्ठी को पचारती प्रसन्न ए मिट्टू भाई ना टिके देरी खाओ मन ये पुराण कारण अरे जटिल पर्सन मुंड खराब हेब जोटा जोटी करी गहन गंठी करी नेब शुणु आज्ञा ये बेडेरी मती दिने पुरस्तम पुरे लाट नागी ठिलाटी अरे दिन बड़े यात्रा धन करती बड़ा भाईना से गाँ को नवघना क्या जाई नथिला हायरे देखी करी आउसी देले मोर पिठी गु एबे ब्रह्म ज्ञान तुमको हम भेटी देबागु अरे 84 काठी रे ब्रह्म ज्ञान लेखा होईती किए कर प्रकार रे ग्रंथ कुमारी कंती ठीक अरे ऋषि पुराण रे ब्रह्म ज्ञान शिव शैव पुराण ज्ञान किया खंडरे रहीन आज्ञा नृसिंह पुराण कथा दिया बताई एटा प्रहलाद जन्म कथा देबू तो कई प्रश्न कोण करि ताके तमे अछ मु नहीं मु अच्छी तमे ना ये कथार भावार्थ है आज्ञा हिरण्य हिरण्याक्ष अटंती दुई भाई जो दिन हिरण्य बलियार होइछि त्रिभुवन दाक जिणी हिरण्य कण कला देवता गण को सब गोटे गिरी माइला हां से तो आगु पछु गला और बहुत कथा येणु करी आज्ञा सत्तर तुमको कहूछु ये जो दिन हिरण्याक्ष बलियार हला सर्वदेवता कुजे गोडाय माइला दैव जोगे करंती विचारा आउ थरे सुनंतु जे कारण तांकर हेला सेदिन नारायण कले विचारा जदि न जीवी ये बलियार हेब मातर हेले ऋषि पुराण रे अमरावती कटक हिरण्य केशिवंकर सुदांगना भारिजा जेतेले पुगटिक जन्म होईची जन्म हेबा आघरु हरिंकर नाम मध्य जप करूछन हेले 16 दंड दत्यराज दैछन्ति काकू पुओ 16टा दंड दत्यराज पुओ दैछन्ति हां हां जेतेबेले 16 दंड देला मात्र के ठीक कांदी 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 प्रहलाद डाकुछन्ति प्रभु भगवान हां अरे एतिकी समय डाकिलेनी हरि ए पटे गल की मन पाए तुम्हारी सदिन हिरण्य गोडाय मारुति मात्र रखिबा को कहार साहस नाय हेलो हेलो आज्ञा जेते जण दिबे मारुति हिरण्य येने पुणी प्रहलाद हुवंती जन्म अरे जते बेले 16 दंड को देले प्रहलाद कांदी कांदी प्रभु को डाकिले रख नारायण रखम शरण तुम्हें न रखिले प्रभु जहई कारण आज्ञा से दिन नारायण आकाशर थाई
সেই দিন দত্ত পচারিলা প্রহ্লাদକୁ আরে পুত্র হরি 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 বলি সৌল দণ্ডরে জিতি গলু हाँ जितनी কেউ স্থানরে তার হরি ছি দেখাই পারিবু দেখাইবি প্রহ্লাদ কোন কলে সেই স্তম্ভକୁ নেই দেখাই দেইছন যেতেলে স্তম্ভକୁ দেখাইলে कौन कले ଦେଖିଲେ যে দত্ত রাজা আরে স্তম্ভর কি শ্রী হরি অছন্তি শুক্লা খাটুড়া মাত্র ক প্রহ্লাদ কହୁଛନ୍ତି কোন সকলে ঘটে নারায়ণ हाँ সকলে ঘটে নারায়ণ देखी संतोष भगवान এই যে এই স্তম্ভ মধ্যরে মধ্য প্রভু ভগবান বিরাজমান হই অছন্তি ठीक যেতলে গদা যাই প্রহার করিছন্তি সেই স্তম্ভ মধ্যরু প্রভু বাহারিলে हाँ থিলি তু নাহি তু থিলে মু নাহি ठीक তু থিলে মু নাহি মু থিলে तू नहीं ହେଲେ ଖାଲି স্তম্ভটাକୁ ଦେଖିଥିଲେ କିଏ ପ୍ରହ୍ଲାଦ प्रहलाद को ଯେତେବେଳେ ସ୍ତମ୍ଭକୁ ଯାଇ ପ୍ରହାର କଲେ ସ୍ତମ୍ଭ ମଧ୍ୟରୁ ପ୍ରଭୁ ହିରଲାକ୍ଷ ପ୍ରଥମେ ବଦ୍ଧ ହୋଇଥିଲା ठीक ହିରଣ୍ୟକୁ ବଦ୍ଧ କରିବା ପାଇଁ ନୃସିଂହ ରୂପ ଧରି ପ୍ରଭୁ ବାହାର ହୋଇଥିଲେ ସେଦିନ ପଚାର ହବ ପରା ହେଇଯିବ ତ ହେଲା ନା ମୁଁ ଅଛି ତମେ ନା ସେ ଯୋଉଦିନ ସ୍ତମ୍ଭରେ ଭଗବାନ ଅଛନ୍ତି ଶୁଣନ୍ତୁ ପଣ୍ଡିତ ଜନ ଦେଇ ମନ କର୍ଣ୍ଣ ହେ ଦେଇ ମନ କର୍ଣ୍ଣ ପଦେ ପଦେ ପ୍ରଧାନ କୋଜିବା ବୁଝାଇ ହେ ଶୁଣନ୍ତୁ ପଣ୍ଡିତ ଜନ ଦେଇ ମନ କର୍ଣ୍ଣ ହେ ଦେଇ ମନ କର୍ଣ୍ଣ ହରି ନାମ ଧରିଲା ପ୍ରହ୍ଲାଦ ସେଇ ବିଷ୍ଣୁ କେଶରୀରେ ପ୍ରଭୁ ଭଗବାନ ପ୍ରହ୍ଲାଦକୁ ହରି ଶବ୍ଦ କେବେ ମିଳିଥିଲା କିଏ କହିଥିଲା ହଁ ଠିକ ହଁ ନିଶ୍ଚୟ ହଁ ହଁ ସୁଦାଙ୍ଗନା ହିରଲକ୍ଷର ଭାରି ହିରଣ୍ୟ କୈଶ୍ୟପଙ୍କର ନାଇଁ ହଉ ଶୁଣନ୍ତୁ ନାଇଁ ନାଇଁ ରଜ ନାଟକ ଯିବା ନାହିଁ এটা ନୃସିଂହ ପୁରାଣର ନାହିଁ ବିଷ୍ଣୁ କେଶରୀ ରଥି ଯଦିନ ଆରେ ଯଦିନ ସୁଦାଙ୍ଗନା ବିଚାର କରନ୍ତି ସେଦିନ ଯେ ଗର୍ଭସ୍ଥିତ ମାତ୍ର ରହିଅଛି ଇନ୍ଦ୍ରଙ୍କ ଅପହରଣ କରି ଧରି ଚଳି ଗଲା ଇନ୍ଦ୍ରପୁରରେ ସୁଦାଙ୍ଗନାକୁ ନେଇ ରଖିଲା ହବ ହଁ ନାଇଁ ନାଇଁ ହରି ଶବ୍ଦଟା ପ୍ରହ୍ଲାଦ ଟିକେ ଶୁଣନ୍ତୁ ଏଥର ହେଲେ ଦିନେ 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 ହିରଣ୍ୟ କୈଶ୍ୟପ ଅନ୍ତପୁରେ ଅଛନ୍ତି ଗୋଟିଏ ଶୁଆ ଯାଇ ହରିନାମ ଶବ୍ଦ କରୁଛି ହେଲେ ଯେତେବେଳେ ଶବ୍ଦ କରିବା ସମୟରେ ଶୁଣନ୍ତୁ ଏଥର ହଉ ଯେତେବେଳେ ଶବ୍ଦ କରିବା ସମୟରେ ଅନ୍ତପୁର ମଧ୍ୟରେ କୟାଦୁ ଇଏ ହେଉଛି ରାକ୍ଷସ ସିଏ ଧ୍ରୁବଙ୍କର ଭଉଣୀ ଯେ କୟାଦୁ ଉତ୍ତାନା ପାଦାଙ୍କର ଝିଅ ଯେ କୟାଦୁ ଧ୍ରୁବଙ୍କର ଭଉଣୀ ହେଲେ ଅମରାବତୀପୁରେ ଯେତେବେଳେ ଶୁଆ ହରିନାମ ଡାକୁଛି ସେଇ ଦେଖିଦେଲେ କିଏ ଦୈତ୍ୟ ରାଜା ଆରେ ମୁଁ ଜଣେ ଶିବଙ୍କ ଭକ୍ତ এই স্থাନରେ কিଏ হরিনাম প্রকট করুছি যেতেবেলে শুয়াকু মারিবা পাই সময় গলা সময়ে শুয়াগটি উড়ি চালি যাইছি তারপরে কয়াদু যাই কহিলে যে দত্য কয়াদু আজি অন্তপুরে কিଏ জনে হরি শব্দ ডাকুছি ঠিক যেতলে কয়াদুর কর্ণরে পড়িগলা প্রভু সে পক্ষীরা কোন ডাকুছি কোন হরি হরি কোন ডাকুছি কিଏ কয়াদু পচারছি বারম্বার पलंग ଉପରେ ଅଛନ୍ତି କୟାଦୁ ପଚାରୁଛନ୍ତି ଯେ ପ୍ରଭୁ
से पक्षीटा कौन बोली डाकिला हरि आउ थरे कौन बोली डाकिला हरि एई परी हरि हरि डाकुची सेई समय रे मात्र प्रीति करंती ए पलंग ऊपर अछि सुंदगना अरे हिरण्य देव प्रीति करुथि नवीना अमृत बेला रे अरे अमृत बेला रे बीज जे चली गला कया दुगर भरे जाई सीता होइला अजाय समय बीज देव होई सीता अरे गर्भवती कथा रहेला उपदित अरे जते बेले कया दुगर बत्ती तहेला अरे जते बेले कया दुगर बत्ती तहेला इंद्र राजा ने ही कर इंद्रपुर रे रखिला ठीक अरे जते बेले अपहरण करी चंती स्वर्गपुर रे नहीं कया दुपुर रखिचंती सुन बाग्या हो हेले इंद्रंकर दत्तर वाद विवाद समय रे कयादु कौन कल इंद्र राजा स्वर्गपुर अपहरण करी नहीं रखिचंती रखि देइछंती जेतेबेले राक्षसर कान रे कथाटा पडिबो कोन हबो आउ स्वर्ग मर्त्य पाताल त्रिपुर रखिबो नाही ना ना ब्रह्मादेव को जाई नारद कइले कोन कइले ब्रह्मादेव आसी पहुंची गल इंद्र राजांग पाखरे कोन करछंती कइले हे इंद्रदेव हां सी होची दत्तर भारिजा हां इंद्र कहउचंती ब्रह्मादेव इंद्रंकर भारिजा जे कयादु तुमे जदि अपहरण करी आनिच स्वर्गपुर रे रखिच जदि दत्य सुनिला मात्र के त्रिपुरा रखिब नै नै छाडी दियंतु कागु ए कयादु धरी छाडी दियंतु अमरावती पुरे हगे मु तो आनथिली ताकू नहीं भारी विपद होई जिवो कथाटा भारी असंभव हो नहीं जाओ से तो विपद रे थिलाली मु आनथिली विपद नहीं दत्यर इंद्रंकर वाद विवाद आज्ञा तार गर्भवती अछि नहीं जाओ पिठा खाइयो तमर भल गति अछि नहीं छाडी दियो नाही बेले तुमको माड हबो पळे आई हेले इंद्र कहले मु नहीं परबी नहीं ब्रह्मा कहले मु नहीं परबी नहीं जाओ नारदं को धरी कयादु को नारद धरिले अमरावतीपुर को आसीबा समय रे सेही स्थान रे ब्रह्म ज्ञान कहिथिले हा को कयादु सुनुचंती हां निश्चय नी रखी के नारद कहिछ हेले स्वर्ग हां हां स्वर्गपुर रु धरी आसीबा समय रे अरे कयादु गति का मात्र करहिति अब्जा मिलंकर चरित्र को कहि नियंती अब्जा मिलंकर चरित्र को कहि नियंती हौरे जने अब्जा मिल पापिष्ट मात्र रहिथिला हां नारायण नाम करी जे मुक्ति होई गला अरे ओदम्बिरा नामे के पपीरा बरा ठीक अरे हरि नाम जपि मुक्ति हैला माता थरे नारायण पद अजामिल डाकिना हां संसार रे परमात्र गला होइल ठीकी जदि नारायण बोली गोटे थर डाक देला अजामिल पापिष्ट मात्र कपार होइला हौरे आउ थरे बसिन कहया दूर हंती हां नारद पदे पदे जे कहउचंती ए नारद कहिले सुन मोर बाबा मा हां ये जो ज्ञान गुण को नारद कहंती सिना सत्यवाणी सावित्री कथा कहिला सतीत जगु जे स्वामी बंकी रहिला नळ दमयंती चरित्र विषय कहंती नळ दमयंती चरित्र को कहंती हौ दमयंती जगु नळ स्वामी जे हइचंती हां एने सुन आगो मन हरि बारा आज्ञा सबु जाको ज्ञान देबे सुने मातर अरे गर्भस्थित रे पुआ रहिती पद पद करी नारद महसी कहंती ए जतको कथा नारद देले कई
ପୁଅ ଗର୍ଭ ଶୀତେ ଶୁଣାଇ ସେଠି ଯୋଗୁ ଗର୍ଭସ୍ଥିତ ନାରୀ ମାନଙ୍କୁ ଭାଗବତ ପାଠ କରନ୍ତି, ନହେଲେ ବିଷ୍ଣୁ ପୁରାଣ ପାଠ କରନ୍ତି, ନହେଲେ ରାମାୟଣ ପାଠ ଗାନ କରନ୍ତି, ନହେଲେ ଭାଗବତ ଗୀତା ଏଗୁଡାକ ଗାନ କରିବା ପାଇଁ ବସନ୍ତି। ହେଲେ ଏବେ କଣ କରନ୍ତି? ଏବେ ତ ଆଜ୍ଞା ମେଡିକାଲ ଅଛି, ବଡ ମେଡିକାଲ ନହେଲେ ସିଟି ହସ୍ପିଟାଲ। ଆରେ ଶାସ୍ତ୍ରକୁ ଧରି ସବୁ ଜାତ ହେଇଛି ପୃଥିବୀ ପୃଷ୍ଠରେ। ଯେତେବେଳେ ହରିନାମ ପ୍ରଚାର କରୁଛନ୍ତି ନାରଦ କଣ କଲେ? ଗର୍ଭରେ ରହି ହଁ। ସୁଦାଙ୍ଗନା, ସେଇ ସୁଦାଙ୍ଗନାଙ୍କର ଗର୍ଭରେ ରହି ପୁତ୍ର ଗଟିକ ସବୁ ଶୁଣୁଛି ବ୍ରହ୍ମ ଜ୍ଞାନ ଯାକ। ଠିକ ଠିକ ଯେତେବେଳେ ନାରଦ ମହର୍ଷି ଅମରାବତୀ ପୁରୀ ଆଣି ରଖିଛନ୍ତି କୟାଦୁକୁ, ହଁ। ଦେଖୁ ଦେଖୁ 10 ମାସ 10 ଦିନ ହେଲା। ହଁ ଯେତେବେଳେ 10 ମାସ 10 ଦିନ ହେଇଛି, ଜନ୍ମ ହୋଇଛି ପୁଅ ଗଟିକ ଯେ ମାତ୍ର ହଇଲା ଜନମ, ହରି ହରି ମୁଖେ ମାତ୍ର ଦେଲେ କଡାକିରା। জন্ম হেবা মাত্রকে হরি বলি শব্দ গটিক গান করিଥିଲେ কিଏ? সেই পুଅ গটিক। ହଁ ହେଲେ ସେ ପୁଅଟା କିଏ? ପ୍ରଭୁ ଭଗବାନଙ୍କ ଅଙ୍ଗରୁ ଏକା ବାହାର ହୋଇଛି। ତାର ନାମ ହୋଇଛି ପ୍ରସନ୍ନ। ସେଇ ପ୍ରସନ୍ନ ପ୍ରଭୁ ଭଗବାନଙ୍କ ଅଙ୍ଗରୁ ଆସିବା ସମୟରେ ପ୍ରସନ୍ନ କହିଥିଲେ, ପ୍ରଭୁ ମତେ ମାତୃଗର୍ଭକୁ ସ୍ଥିତ କରିବା ପାଇଁ ମୁଁ କହିନଥିଲି। ପ୍ରସନ୍ନ ବ୍ରାହ୍ମଣ ସେଇ ମାତୃଗର୍ଭକୁ ମତେ କାହିଁକି ଆଦର ତୁମେ ପଠଉଛ? ମାତୃଗର୍ଭଟା ଭାରି କଷ୍ଟ। ନିଶ୍ଚିତ ମାତୃଗର୍ଭ ବହୁତ କଷ୍ଟ। ସେଇ ମାତୃଗର୍ଭକୁ ମତେ ଦିଅନି ପ୍ରଭୁ। ହଁ କହିଲେ ନାରାୟଣ, ଆରେ ପ୍ରସନ୍ନ, ତୁ ଯଦି ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରକୁ ନ ଯିବୁ, ଅମରାବତୀ କଟକେ ସେଇ ଦୈତ୍ୟ ରାଜା ହିରଣ୍ୟକେଶିବ ଭାରି ବଳିଆର ହୋଇଛି। ବଳିଆର ହେଇ ଯଦି ଜନ୍ମ ହେବୁ, ମୋର ନାମ ଡାକିଲେ ସିଏ ବୈରୀ ହେବ, ତା ମୋର ହାତରେ ସିଏ ମରଣ ହେବ। ମରିଲେ ଏକା ସମସ୍ତେ ଉଦ୍ଧାର ହେବେ। ହେଲେ ମୁଁ ଥିଲେ ତୁ ନାହିଁ, ତୁ ଥିଲେ ମୁଁ ନାହିଁ। ହେଲା କି ଭାଇ? ହଉ ଆଉ